रोजे भोरे युगत रानी बाबा मुझसे कहते हो आज काहे देरी कैनी पटना के घाटे हो। रोजे भोरे युगत रानी बाबा मुझसे कहते हो आज काहे देरी कैनी हाजीपुर के घाटे हो। जल्दी से आई बाबा 4-5 छोरी 6 पार भइलबा। जल्दी से आई बाबा 4-5 छोरी 6 पार भइलबा। 6 पार भइलबा कहाली उगिए सूरज देव बिनुसार भइलबा। कहाली उगिए सूरज देव बिनुसार भइलबा। तीन दिन से बाटे बाबा निर्जल उपवास हो। रौरे सहारे बाटे रौरे प्रयास हो। 3 दिन से बाटे बाबा निर्जल उपवास हो। रौरे प्रहारे बाटे रौरे प्रयास हो। जह जह बोलतिया चिड़ै के शोर बरियार भइलबा। जह जह बोलतिया चिड़ै के शोर बरियार भइलबा। ओ बरियार भइलबा कहाली उगिए सूरज देव बिनुसार भइलबा। कहाली उगिए सूरज देव बिनुसार भइलबा। शिवांश रिकॉर्डिंग स्टूडियो।